भाई लो तो लोग के इंतजार के घड़ी भइल खत्म काहे कि भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक रंगदारी सॉन्ग रिलीज के जा रहल बा। जौना गाना के टाइटल बा गोली चलवा दी। अरे गोली चलवा दी गाना कब तक आवता, कौना चैनल से आवता, कौ तरीके के गाना रिलीज करल जाता, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग के सबसे पहले बता दी कि यहाँ गोली चलवा दी ये वाला गाना के लिखले के बता। गाना के लिखल बड़न रोशन सिंह विश्वास। अरे गाना के लिखल बड़न रोशन सिंह विश्वास। बाकी तो लोग के वाला गाना म्यूजिक सुने के मिली रोशन सिंह के। अरे यदि राइटर और म्यूजिक के नाम में रोशन सिंह यानी रोशन बा तो मौसम बिगड़े वाला बा। काहे कि खेसारी लाल यादव के वाला गाना बहुत ही खतरनाक मस्त बारूद गाना होके बा। बाकी वाला गाना के बड़न भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और अनुपमा यादव। अरे खेसारी लाल यादव और अनुपमा यादव के आवाज में तो लोग के वाला गाना सुने के मिली। बाकी वाला जौन गाना बा तो लगन बा और एमे रंगदारी बा। अरे दोनों मिक्स बा, हर फ्लेवर एमे मिक्स बा गाना में। बाकी गाना बतावल जाता है कि बहुत ही खतरनाक मस्त जबरदस्त होकेला बा, जौन तो लोग के सुने में बहुत ही मजा आई। और ये वाला गाना के जोरों शोर से प्रचार भी करल जा रहल बा। और ये वाला जौन गाना बा तो सच में बहुत ही खतरनाक होकेला बा। बाकी तो लोग बता दी कि वीडियो फॉर्मेट में तो लोग के देखे के मिली। तो वीडियो में तो लोग के देखे के मिली खेसारी लाल यादव और काजल कश्यप। अरे खेसारी लाल यादव और काजल कश्यप के साथ ये वाला गाना के शूट करल गल बा। बाकी काजल कश्यप और खेसारी लाल यादव के ये वाला जौन गाना बा तो फर्स्ट गाना बा। और ये फर्स्ट गाना ही बहुत ही तगड़ा होखेला बा। बाकी तो लोग बता दी कि गाना जौन बा तो कवना चैनल से आवेल बा। तो गाना जौन बा तो कैची फिल्म्स। अरे कैची फिल्म्स के यूट्यूब चैनल पे गाना आवे वाला बा। और गाना जौन बा तो 16 तारीख है। अरे 16 तारीख के 7:15 में कैची फिल्म्स के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज कर ली। तो ये वाला गाना के मिस मत कर लें, गाना के जरूर सुने लें। काहे कि खेसारी लाल यादव के ये वाला गाना सबसे जबरदस्त और सबसे हटके और सबसे खतरनाक होखेला बा, जौन तो लोग सुने में बहुत ही मजा आई। और ये वाला जौन गाना बतावन ई टीम के द्वारा कैची फिल्म्स के ऑनर के द्वारा बतावल जाता है कि गाना बहुत ही खतरनाक बा, मस्त बा। बाकी सबके वाला गाना के तारीफ करता और जितना भी टीम में आदमी बा सबके बतावता कि यहाँ गाना बहुत ही जबरदस्त बा। तो ये वाला गाना बहुत ही वेस्ट हुई। तो लोग के 16 तारीख के रेडी रहिंग कैची फिल्म्स के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज होखेला बा। बाकी तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ लें तो अच्छा से कमेंट जरूर करिए। लेकिन बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।